الحمد لله الحمد لله وكفى والصلاة والسلام على والصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين وعلى آله وأصحابه الأولياء ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ولا نظير له ولا أمير له ولا وزير له ولا نظير له ولا رفيق له ولا مشير له ولا مثل له ولا مثال له ونشهد أن سيدنا وسندنا وحبيبنا وطبيبنا وأديبنا وأديبنا وخطيبنا ونبينا وغذورنا ومعصومنا ومحبوبنا محمدا أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم ولا تقولوا لمن يقتل في سبيل الله أموات بل أحياء ولكن لا تشعرون صدق الله مولانا العظيم وبلغ رسوله النبي الكريم ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وآله وبارك وسلم عدد كل معلوم لك دائما أبدا أبدا يا خدا मुंहिंजा खुदा मेरो मंदो गंदो तुंहिंजो बंदो मुंहिंजा खुदा मेरो मंदो गंदो तुंहिंजो बंदो अलाह जे लेखा कंदी त लुढ़ी वेंदुमि कर खता उन वारो बंद खंधो रब कंदे कहिड़ो संधो साईं हिन सिराज सां साडी किस्मत लकी हो गई साडी किस्मत लकी हो गई मक्की हो गई मदनी हो गई साडी किस्मत लकी हो गई मक्की हो गई मदनी हो गई। सानू मिलिया हुसैन दा नाना साडी जन्नत पक्की हो गई। ॾाढियां जो सुभान। अरे माली न दे गाली, अरे माली न दे गाली, हमने बिगाड़ा है क्या तेरा, ये चमन है सैर करने का, न घर तेरा न घर मेरा। काबिल सद एहतराम, वाजिबुल एहतराम, मुअज़्ज़िज़ हाज़िर जमात ऐं मुंहिंजा इंतिहाई मोहतरम मुकरम अज़ीज़ दोस्तो, भाइरो ऐं बुज़ुर्गो, मां अल्लाह तबारक व तआला जे कलाम मुक़द्दस मां मुख़्तसर अंदाज़ में तिलावत कई आहे, क्योंकि मुंहिंजो टाइम हुयो 10 बजे जो, पर काथे प्रोग्राम हुयो छावणी में दस्तनि में देरि थी वई। मुख़्तसर इंशाअल्लाह मुंहिंजो बयानु थींदो। ॿुधण, ॿुधाइण, सम्झण ऐं सम्झाइण खां बाद अल्लाह तबारक व तआला तव्हां सां समूरनि खे रब साईं अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। दरवेश सिफ़त आलम दीन हज़रत मौलाना साईं कमरदीन साहब, मौलाना सदरदीन साहब जन जे इसरार ऐं सिक भरे सॾ ते मुंहिंजी हाज़िरी थी आहे। मुंहिंजी हाज़िरी तव्हांजी तशरीफ़ आवरी, मुंहिंजो अचणु तव्हांजो अचणु, मुंहिंजो ॿुधाइणु तव्हांजो ॿुधणु अल्लाह तबारक व तआला पंहिंजे बारगाह इलाही में मंज़ूर मक़बूल फरमाए। काफ़ी अवां जय्यद उलमा जा बयान ॿुधा। मां बि हिन अज़ीम शान सालाने प्रोग्राम में सवाब ऐं हिसो वठण जी नीयत सां हाज़िर थियो आहियां। अव्हांखे मालूमात आहे ज़ुल जो महीनो आहे, कुर्बानी जा फ़ज़ाइल बि अव्हां ॿुधा। उज़ह जो तौर तरीक़ो तरग़ीब जे हवाले सां उलमा जा ख़िताब बयान ॿुधा। ही महीनो हज जे हवाले सां बि मशहूर आहे ऐं ही महीनो कुर्बानी जे हवाले सां बि मशहूर आहे ऐं हिनी महीने जे अंदरि ये मौलाना अब्दुल्ला साहब अव्हांखे खोले सम्झायो, दामादे पैगंबर, मज़लूम मदीना, इमाम शुहदा हज़रत उस्मान ज़ुन्नूरैन जी शहादत आहे। जे साईं अव्हांखे सम्झायो त हज़रत उस्मान मुस्तफ़ा जो उहो सहाबी आहे जंहिंजे ॾाॾग वारो सिलसिलो बि हुज़ूर सां मिलंदो आहे ऐं जंहिंजे नानंग वारो सिलसिलो बि हुज़ूर सां। हाणे अव्हां बि चवंदा हो त पहिरियां बि अब्बासी कम खे हलायो, वरी बि अब्बासी ई न हुआ। पोइ ॻाल्हाईंदो त इंशाअल्लाह ॻाल्हि सम्झ में बि ईंदी, सुरूर बि ईंदो ऐं इंशाअल्लाह जो अमल बि थींदो। पाक नबी इमामुल अंबिया मुहम्मद अरबी जे पड़ॾाॾे जो नालो अब्दुल शम्स आहे। साईं नानंग सम्झायो पर नानंग मां पियो ॿुधायां, ॾाॾंग। नबी साईं जे पड़ॾाॾे जो नालो अब्दुल शम्स आहे। इन अब्दुल शम्स खे अल्लाह पाक ॿ पुट अता फरमाया। हिक जो नालो आहे उमैया, हिक जो नालो आहे हाशिम। उमैया जे ख़ानदान खे बनू उमैया बि चयो वेंदो आहे ऐं हाशिम जे ख़ानदान खे बनू हाशिम बि चयो वेंदो आहे। नबी साईं जे पड़ॾाॾे जो नालो अब्दुल शम्स, इन खे ॿ पुट, हिकु उमैया ॿियो हाशिम। इन वरी उमैया खे अल्लाह ॿ पुट अता फरमाया, हिक जो नालो आहे हुकुम, ॿिए जो नालो आहे हर्ब। इन हुकुम खे वरी अल्लाह ॿ पुट अता फरमाया, हिक जो नालो आहे मरवान, ॿिए जो नालो आहे सुफियान। ऐं वरी उमैया जे ॿिए पुट जो नालो आहे अफ़ान। हज़रत अफ़ान हज़रत उस्मान जो अबो आहे, हज़रत अबू सुफियान हज़रत अमीर माविया जो अबो आहे। पतो पियो त हज़रत उस्मान साईं जो ॾाॾंग बि हुज़ूर सां ॻाल्हायो आहे, हुज़ूर सां मिलंदो आहे। ऐं हज़रत उस्मान पर हर सहाबी, हज़रत उस्मान मुंहिंजे मुहम्मद अरबी जो उहो सहाबी आहे जेके नबी साईं जो कुर्ब, कचहरियूं, भाकुर, दीदार एतिरे क़दर जो इमामुल अंबिया पंहिंजी इज़त ॿ हज़रत उस्मान जे निकाह में अता फरमाए। हज़रत उस्मान, अब थोरो तवज्जो। ऐं हिनी महीने जे अंदरि इन्ही हज़रत उस्मान साईं जी बि शहादत। حضرت عثمان جو نالو محمد عثمان. حضرت عثمان سائين جون ٻه ڪنيتون هن. هڪ ڪنيت ابو عمرو، هڪ ڪنيت ابو عمرو، ٻي ابو عبدالله. ضرور ناهي ته ابو جي معنيٰ ابو نڪري. جي نبي سائين جو صحابي آ حضرت ابو هريره، نالو ته ٻيو آ پر ٻلين سان محبت ڪندو هو. نبي سائين ڇا فرمايو، تون ته ڪو ابو هريرو آن، معنيٰ ٻلين جو ابو آن. عزيز دوستو، ڀائرو ۽ بزرگو، حضرت عثمان جو وڏو مقام آ. ابا توهان اسان ڪنهن سان رشتو ڪندا آهيون، پهريان ان ڇوڪري جو خاندان ماڻهو کان پڇا ڪنداسين، ابا فلاڻي سان مٽي مائٽي پيو ڪيان، ڪهڙي مزاج جا ماڻهو آهن. مان اوهان کان پڇان ٿو، توهان اسان ڪنهن سان رشتيداري ڪندا آهون، پنهنجي عقل تي ڀروسو هوندو آ، چونڊيندا آهون ته ڪو خانداني ماڻهو ملي پوي. مان اوهان کان پڇان ٿو، حضرت عثمان کي چونڊڻ وارو ڪير آ؟ ڏاڍيان ڳالهايو، معنيٰ عثمان ڀلو هو ته حضور حضرت عثمان کي ٻه نياڻيون عطا فرمايون، ٻه نياڻيون ڏنيون، معنيٰ عثمان سٺو هو نه. الله اڪبر ڪبيرا، پاڪ نبي امام الانبياء محمد عربي صلي الله عليه وسلم جو عثمان اهو صحابي آ، چئو نه سبحان الله. حضرت عثمان امام الانبياء محمد عربي جو اهو صحابي آ. پوء مان وعظن ۾ چوندو رهندو آهيان، حضرت عثمان منهنجي محمد جو اهو صحابي آ، جيڪي امام الانبياء محمد عربي جا ڀاڪر به نصيب ٿيا، جيڪي محمد عربي جو قرب به نصيب ٿيو، جو هر پر امام الانبياء محمد عربي جو چو ديدار ڪندا ها. چئو نه سبحان الله. پوء مان وعظن ۾ چوندو رهندو آهيان، اهو حضرت عثمان آ. الله اڪبر ڪبيرا، نظر ڪجان، امام الانبياء محمد عربي ڏي ڪجهه مهمان بڻجي آيا. پوء مان وعظن ۾ چوندو آهيان، اڳي ڪچي پڪي جي اندر اوطاقون هونديون، فقير ايندا ها، ڪپڙي وارا لالا پٺاڻ به ايندا ها، ماني کان واپس ڪونه ويندا ها، ته الله جون برڪتون به هيون، رحمتون به هيون، عنايتون به هيون. اڄ پڪو ته اڄ ڪچو ته پنهنجي جاء تي، پر پڪي ڪچي مان اوطاقون هلي ويون، جو رحمتون برڪتون به ان رب ڪريم جون مهربانيون به هلي ويون. الله اڪبر ڪبيرا، پاڪ نبي امام الانبياء محمد عربي جي ڪچهري آ. امام الانبياء محمد عربي ڏي ڪجهه مهمان بڻجي آيا. امام الانبياء محمد عربي انهن جي مهماني جي لاء ماني گهرائي. واهه منهنجا سهڻا، تنهنجي ان عشق واري مهماني واري انداز تون به مان قربان وڃان. ڏاڍيان ٿو سبحان الله. امام الانبياء منهنجي محمد عربي جو هڪڙو صحابي آ. الله اڪبر ڪبيرا، روايات جي اندر ايندو آ، تمام سادو صحابي آ، غريب صحابي آ. ان صحابي جي هٿ ۾ هڪڙو رومال آ، ميري چادر آ. پاڪ نبي امام الانبياء فرمايو، صحابي اوري تا. پاڪ نبي منهنجي محمد عربي فرمايو، پٽ اها ماني واري جڳهه تي وڇائي. الله اڪبر ڪبيرا، جڏهن مهمانن ماني کاڌي، ماني کائڻ کان بعد ۾ هڪڙو نقص ڪڍندا پيا آهن، چوندا پيا آهن، هي رومال ڪنهن جو آ؟ منهنجي محمد جو صحابي آ. ويجهو آيو، چي رومال ته منهنجو آ. چي ماني ۾ ته وڏو سرور آ، پر ڪپڙو ماني جنهن ڪپڙي جي مٿان تون ماني رکي آ، اهو ڪپڙو ميرو آ، ان ڪپڙي کي مٽي لڳل آ. صحابي جي اکين ۾ پاڻي آيو. اهو مهمان پڇندو پيو آ، ڇا جي ڪري روئندو پيو آ؟ چي نظر ڪر، هي اها چادر آ، اهو رومال آ. هڪڙو مرتبه گرمي جي موسم ۾ امام الانبياء محمد عربي منهنجي گهر مهمان بڻجي آيا. پاڪ نبي امام الانبياء محمد عربي جي نبوت واري چادر تي، پاڪ نبي امام الانبياء محمد عربي جي نبوت واري پيشاني جي مٿان پگهر نڪري ويو. هي اهو رومال آ جو امام الانبياء پنهنجو پگهر مبارڪ منهنجي ان ڪپڙي سان اگهيو هو. وري انهي ٽيم کان وٺي ڪري مان لٽو ڌوتو ئي نه آهي. چي ڇا جي ڪري نه ڌوندو پيو آهيان؟ چي اهو خوف آ متان انهي رومال مان خوشبو هلي وڃي. الله اڪبر ڪبيرا، اڃا ماني جو مرحلو هلندو پيو آ، اهو صحابي رومال کڻندو پيو آ، رومال کڻي ڪري پنهنجي گهر ويو، انهي پيرن تي موٽي آيو، هيئن جو مهمان نظر ڪري، الله اڪبر ڪبيرا، رومال ته ساڳو آ، نه مٽي آ نه ميراڻ آ. مهمان چوندو پيو آ، يار ويو ته هني پيرن تي آ، وري جلدي ۾ موٽي آئين، ڪهڙي مشين ۾ ڌوئي آيو آ. الله اڪبر ڪبيرا، واهه صحابيو، توهان جي مقام تون مان قربان وڃان. صحابي چوندو پيو آ، نه نه، جڏهن به هي منهنجو هي ڪپڙو جڏهن ميرو ٿيندو آ، نه مشين ۾ وجهندو آ، نه پاڻي ۾ ڌوندو آ. چي عجيب عجيب انداز جو انسان آ، باقي ڇا ڪندو آ؟ چي ٻرندڙ تنور باهه ۾ سٽيندو آ، ميران سڙي ويندي آ، پر رومال جي ڌاڳي کي به تئو ئي نه ايندو آ. इहो असांजो मोहम्मद अरबी आहे। अल्लाह अकबर कबीरा, जंहिंजे चादर जो एॾो मक़ाम आहे त जंहिंजे यारनि जो केॾो त मक़ाम हूंदो। मोहम्मद अरबी जो पघर मुबारक चादर खे लॻंदो पियो आहे, छो दुनिया जी बाहि असर कोन कंदी पई आहे। वाह अबू बकर त मुंहिंजे मोहम्मद जो उहो सहाबी आहे जेके मोहम्मद अरबी जा भाकुर नसीब थी विया। उमर उहो सहाबी आहे जेके नबी जा भाकुर नसीब थिया। हज़रत उस्मान मुंहिंजे मोहम्मद अरबी जो उहो सहाबी आहे। हज़रत अली उहो सहाबी आहे जेके इमाम अंबिया मोहम्मद अरबी जो भाकुर नसीब थी विया। नज़र कजां मुंहिंजे मोहम्मद अरबी जा सहाबा वेठा। हज़रत उस्मान आयो बार बार मोहम्मद अरबी जे चेहरे में तके करे, वरी उस्मान खिलंदो पियो आहे, वरी तके मोहम्मद जो चेहरो, हज़रत उस्मान खिलंदो पियो आहे। इमाम अंबिया सम्झी विया। हुज़ूर फरमायो उस्मान बार बार मां मोहम्मद अरबी जो चेहरे ॾे निहारे करे खिलंदो पियो आहे, मुरकंदो पियो आहे। उस्मान तुंहिंजे बख़्तनि तो कुर्बान वञा, तुंहिंजे नसीब जो मुक़ाबिलो केरु कंदो? उन मोहम्मद जो दीदार पियो करे। पोइ मां आवाज़नि में चवंदो रहंदो आहे उहो मोहम्मद आहे, इज़्ज़त में आला, अज़मत में आला, सिफ़त में आला, इफ़्फ़त में आला, जलवत में आला, खिलवत में आला, जलाल में आला, जमाल में आला, अनवार में आला, किरदार में आला, रफ्तार में आला, मोहम्मद अरबी शान में आला, बयान में आला, मैदान में आला, अर्श ते आला, फर्श ते आला, शान में आला, बयान में आला, कुरान में भी मोहम्मद अरबी जो आला ही आला। चओ न सुभान अल्लाह। इमाम अंबिया फरमायो उस्मान छाजे करे बार बार मां मोहम्मद अरबी जे चेहरे में निहारींदो पियो आहियां। सोहणा अॼु दिलि थी चए हथु उस्मान जो हुजे, प्यालो मुंहिंजे हथ में हुजे, चप मोहम्मद अरबी जा हुजनि। दिलि पे चए अॼु मां मोहम्मद करीम खे पंहिंजे हथनि सां पाणी जा प्याला पीआयां। चओ न सुभान अल्लाह। अल्लाह अकबर कबीरा। मुंहिंजो मोहम्मद अरबी हते उस्मान जे लाइ मुर्की फरमायो उस्मान घबराए न, छाजी देरि आहे, उस्मान जल्दी कर वञी प्यालो खणी आ, पाणी बि भरे आ। उस्मान तुंहिंजे नसीब ने बख़्तनि जो मुक़ाबिलो केरु कंदो? हिनो हज़रत उस्मान जो हिनो प्यालो पाणी जो खणी आयो। अल्लाह अकबर कबीरा। इमाम अंबिया पींदो पियो आहे। इमाम अंबिया हिकिड़ो ढुक भरे करे मुंहिंजो मोहम्मद मुर्की पियो। पोइ मां आवाज़ में चवंदो आहियां दुनिया जो मौलवी मुर्के कुझु बि न थिए, पर आमिना जो लाल महबूब ज़ल जलाल मोहम्मद अरबी मुर्की पे जन्नत जो वाह, जो रहमत जो वाह हो वही पे। चओ न सुभान अल्लाह। पोइ कंहिं अल्लाह वारे ख़ूब चयो आहे, ॾाढे ॾाढे जो सुभान अल्लाह। साडी किस्मत लकी हो गई, साडी किस्मत लकी हो गई, मक्की हो गई, मदनी हो गई, सानू मिलिया हुसैन दा नाना, साडी जन्नत पक्की हो गई। सानू मिलिया हुसैन दा नाना, साडी जन्नत पक्की हो गई। वो हज़रत उस्मान इमाम अंबिया मोहम्मद अरबी हिकिड़ो ढुकड़ो हणी करे मुंहिंजो मोहम्मद अरबी मुर्गी करे फरमायो उस्मान घबराए न, अॼु हथु तो उस्मान जो आहे, अॼु प्यालो तो उस्मान जो आहे, पाणी ज़मज़म जो आहे, पर उस्मान घबराए न, अॼु पीअण वारो मोहम्मद आहे, साकी उस्मान आहे, पर महशर जे मैदान में प्यालो मोहम्मद जो हूंदो, हथु मोहम्मद जो हूंदो, साकी मोहम्मद हूंदो, पीअण वारो उस्मान हूंदो। चओ न सुभान अल्लाह। इहो उस्मान जो मक़ाम आहे। अल्लाह अकबर कबीरा। वाह उस्मान तुंहिंजे मक़ाम तो मां कुर्बान वञा। पोइ मां वादनि में चवंदो रहंदो आहियां उस्मान मुंहिंजे मोहम्मद अरबी जो उहो साहबी आहे, सुले हुदैबिया जो मक़ाम आहे। ॾाढियां तो सुभान अल्लाह। हे हज वारो महीनो बि मशहूर आहे। जेकॾहिं अल्लाह तबारक तआला ॾिनो थी घुमी आहे मोहम्मद अरबी जो मक्को ऐं मदीनो। पोइ मां वादनि में चवंदो रहंदो आहियां अरे ग़रीब तोखे वेठा नज़र ईंदा, जो ग़रीब मक्के मदीने ॾिसण वर अमीर पैसे वारा रहिजी विया, समर वारा रहिजी विया, बेसमरा अल्लाह घुराए पियो आहे। मर्ज़ी कंहिंजी आहे? उन रब ज़ुल जलाल जी मर्ज़ी आहे। हिकिड़े दोस्त असांखे ॿुधायो, चयईसि हिकिड़ो कुराड़ो पोड़ो सही आहे, मुंहिंजे चेहरे ते मुंहिंजे मोहम्मद अरबी जी सुन्नत आहे। जॾहिं पुट खे कराची एयरपोर्ट ते अलविदा कंदो पियो आहे, हिकिड़ो शख़्स थी आयो, चाचा हे तुंहिंजो रस्ते में छा लॻंदो आहे? चए अब्बा मां अब्बो आहे, मुंहिंजो पुटु आहे। चए चाचा तुंहिंजी उमिरि त वॾी थी वई आहे, वञण जो वारो त तुंहिंजो आहे, पर बच्चे खे मोकिलींदो पियो आहियां। चए पुट छा कयां, समर न आहे, इन मुंहिंजे बच्चे जे मथां ॿिए कंहिं ग़रीब महिरबानी कई आहे। चए चाचा अॼु मां मुंहिंजो बि नंबर वञण वारो हो, मुंहिंजी टिकेट थियल आहे, मां वञण वारो आहियां, पर मां बीमार आहियां। दिलि पे चए तूं पुट सां गॾियो वञ, इंतज़ाम मां पियो फरमायां। या कंहिंजी मर्ज़ी आहे? जो रब जी मर्ज़ी आहे। अल्लाह अकबर कबीरा। जो उन्ही पंहिंजे पुट सां गॾु वेंदो पियो आहे, उन्ही रब ज़ुल जलाल जी मर्ज़ी आहे। जेकॾहिं समर वारा रहाए ग़रीब घुराए, जो रब करीम जी मर्ज़ी आहे। हज़रत उस्मान तुंहिंजे मक़ाम तो मां कुर्बान वञा। आख़िरी ॻाल्हियूं पियो कयूं वञा। सुले हुदैबिया जो मक़ाम, इमाम अल अंबिया मुहम्मद अरबी उम्रे जे इरादे सां निकिरी विया। हेॾो मुंहिंजे मुहम्मद जा सभु साहब, हज़रत उमर बि वेठो आहे। मुंहिंजे मुहम्मद फरमायो, उमर अॼु दिलि पई चवे मक्के में वञी अबू सुफियान खां मोकल वठी आहे, मां मुहम्मद अरबी काबे जो तवाफ़ कयां। हज़रत उमर चवंदो पियो आहे, आका कुर्बान वञा, सही मक्के वारनि सां मुंहिंजी वॾी दुश्मनी आहे, जेकॾहिं तव्हांजो हुकुम आहे त उमर जे अखियुनि ते, जेकॾहिं मसोरो आहे सही मुंहिंजो अर्ज़ आहे। कहिड़ो अर्ज़ आहे? अल्लाह अकबर कबीरा, अर्ज़ करण वारो केरु आहे? हज़रत उमर चओ न सुभान अल्लाह। अरे यारो मुबारक हो, सफ़ा थकिजी विया, उहो पघर मूंखां निकिता आहिनि, अञा जुमो बीहंदा आहे पर लॻे थो टेम हुयो, ॾाढियां चओ सुभान अल्लाह। अरे यारो मुबारक हो, उमर इब्न खत्ताब आया, उमर इब्न खत्ताब आया, खुदा से मांगा था मैंने, खुदा से मांगा था मैंने, दुआओं का जवाब आया, उमर इब्न खत्ताब आया। अल्लाह अकबर कबीरा। हज़रत उमर अर्ज़ कयो, आका कुर्बान वञो, सही तव्हांजो जेकॾहिं हुकुम आहे त उमर जे अखियुनि ते, जेकॾहिं मशवरो आहे त हज़रत उस्मान खे मोकिलियो। मक्के वारनि जे मथां उस्मान जा वॾा एहसान, वॾा थोरा। अल्लाह अकबर कबीरा। हज़रत उमर चवंदो पियो आहे, सही उस्मान तव्हांजो उहो साहबी आहे जंहिंजो दुश्मन बि एतिराम कंदो आहे। चओ न सुभान अल्लाह। हज़रत उस्मान साईं जॾहिं मक्के में पहुतो आहे, वाक़ियो त वॾो आहे पर मुख़्तसर पियो कयां। अल्लाह अकबर कबीरा। अबू सुफियान खे चवंदो पियो आहे, चवण वारो केरु आहे, वञण वारो केरु आहे? हज़रत उस्मान आहे। सफ़ीर कंहिंजो आहे? मुहम्मद अरबी जो सफ़ीर आहे। नज़र कजां, पाकिस्तान जो सफ़ीर, पाकिस्तान जी इज़त आहे। अमरीका जो सफ़ीर, अमरीका जी इज़त आहे। चीन जो सफ़ीर, चीन जी इज़त आहे। हज़रत उस्मान सफ़ीर कंहिंजो आहे? मुहम्मद अरबी जो आहे। पतो पियो तो उस्मान इज़त इस्लाम मुहम्मद अरबी जी आहे। चओ न सुभान अल्लाह। उहो हज़रत उस्मान, हेॾो अबू सुफियान चवंदो पियो आहे, उस्मान मक्के वारनि जे मथां तुंहिंजा वॾे में वॾा थोरा। उस्मान जेकॾहिं तूं तवाब कंदो आहे त दरवाज़ो खुलियल आहे। के अल्लाह वारे हीअं लिखियो आहे, ॼण मुंहिंजो विजदान थो चवे, ॼण उस्मान हीअं पियो चवे, जिस्म त उस्मान जो आहे पर रूह मुंहिंजो मुहम्मद आहे। कीअं काबे जो तवाब कयां? उहो हज़रत उस्मान आहे। अल्लाह अकबर कबीरा। हज़रत अबू बकर जो ज़मानो आहे, उस्मान सखियुनि जो बि सखी आहे, हिकिड़ो फ़क़ीर आहे। जेको मां चयो तव्हां ॿुधो, अल्लाह अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन वस्सलातु वस्सलाम अला खैरिल अंबिया। अल्लाहुम्मा आतना लिसान शाकिरा, अल्लाहुम्मा आतना औलादन सालिहा, अल्लाहुम्मा आतना सेहतन आजिला, अल्लाहुम्मा इन्ना नसअलुका सेहत वल इफ़्फ़त वल अमाना व हुस्नुल खुल्क़ वर रज़ा बिल क़द्र। अल्लाहुम्मा अक़फ़िना बिहलालिक अन हरामिक व अग़निना बिफ़ज़लिक अम्मन सिवाक। अल्लाहुम्मा रब्बि रहमहुमा कमा रब्बयानी सगीरा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबील उम्मी व आलिहि व बारिक व सल्लम अदद कुल्लि मालूमिन लक दाइमन अबदन अबदा। रब्बना ज़लमना अनफुसना व इल्लम तग़फिर लना व तरहमना लनकूनन्न मिनल ख़ासिरीन। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। व सल्लल्लाहु तआला अला खैरि ख़ल्क़िही मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व अहल बैत। वक़्त मां दावत।